क्या गाते हैं सर आप। वाह, क्या लिखते हैं आप। एकर अलावा ये सिनेमा महूँ हूँ, तो इतना बड़े रिस्क लेके विचार कहाँ ले आइस? माने एकर पहले मैं कोई सिनेमा के डायलॉग लिखे नहीं रहेन। मोला खाली ये जानना रहिसे कि सिनेमा के स्क्रिप्टिंग जो होथे, कैसे होथे, बस थोड़ा जानना, समझना, समझना चाहत रहेन। तो मोर ऊपर रिस्क लेहे का वजह रहिसे? जब बात होइस ये फिल्म में डायलॉग लिखे के, तो एमा ना ऐसे डायलॉग राइटर मैं खोजत रहे हूँ, जेन वाकपटु हो, यानी जेन ला हर हालात ला मोड़ना अउ बोलना आत हो। तो मैं अपन आसपास देखे हूँ कि ऐसे कौन कौन आदमी है, तो ओमा एक झन तैं रहे। तो मैं डायरेक्टर ले बोले, मैं केहेंव, स्टोरी ल तैं लिखेस, जेन डायलॉग लिखेस, तेन में मोला मजा नहीं आते। डायलॉग तो अलग से लिखवाना चाहिए। तो मैं बोला कि एला ट्राई कर सकत हन करके। तो शायद ट्रायल में एक दो सीन लिखवाए रहेन पहले। दो सीन शुरू में। दो सीन शुरू में लिखवाए, तो दो सीन बहुत अच्छा लिखेस तैं। तो फिर सब झन बोलिन, इन्हीं से लिखवाते हैं पूरा डायलॉग करके। तो फिर डायलॉग पूरा लिखवाए गिस साथ।